गोरी मोर नैना म झूलय चेहरा। सामने कर दीजिए आप चेहरा। नैना म झूलय चेहरा तोर। तैं मोर चंदा, मैं हँव चकोर। तैं मोर चंदा, मैं हँव चकोर। सबरी। और पीछे हो जाओ, कोई कारण नहीं। आ जाओ। गोरी मोर नैना म झूलय चेहरा तोर। भैया, यहाँ से हल्का दूर ले, पीछे, पीछे से दिखा। बड़े, बड़े फ्रेम में ले, फिर हाफ कर दो, झूमी। वो गगरी नहीं भाई, झूमी चला। गोरी मोर नैना म झूलय चेहरा तोर। पीछे जो बैकग्राउंड है, बहुत अच्छा आता है। नैना म हल्का से भाई फ्रेम आउट कर, लाके फ्रेम आउट कर। यहाँ से ले जा, बस आना। उदास हो जा। उसमें मत देखना। अरे, उल्टा नहीं देखना है। हाँ, ऐसे। हाँ, ऐसे। हाँ, ये बात। चाहिए मोला। ऐसे चाहिए हो जा। हमारा डायरेक्टर पप्पू भैया यही चाहिए। का चाहिए तोला? ये चाहिए। ये चाहिए। हाँ। हाँ। ठीक। बंद कर दे। एक बार आओ, चल। एक बार ही टेक। ए भाई, लो ले। परेशान ऐसे घूम के ले। भैया, तो एक बार ना तो फुल एंगल से दूर से ले। ए, रेती में अच्छा लगी दे। इसे। मोर तो ये बैठ जाथे, पता है। चिल्ला चिल्ला के। चिल्ला चिल्ला के। एक एक कन कम चिल्लाय करो डायरेक्टर साहब। अरे का करूं भाई, चिल्लाय लग जाथे, घाम रहा, धूप रहा, छाँव रहा, कुछ भी रहा, चिल्लाय पड़ी। नहीं चिल्लाबो ते होबे नहीं करे। हाँ, हाँ। शूटिंग के टाइम ही ऐसे होथे कि चिल्लाय पड़थे। तो मतलब हरक म्यूजिक यूट्यूब चैनल में देखे बर मिलही। हाँ। बस आप मन के प्यार और सपोर्ट की जरूरत, जैसे हमर पहला गाना हीरा बरोबर दिल ला आप मन हमर चैनल के नंबर 1 ट्रेंडिंग में पहुंचाओ, वैसे ही एला भी ओकर से ज्यादा ऊपर से ऊपर पहुंचाए कोशिश करूँ। बस आप मन से ही आशा है। और देखे की स्टाइल है ना थोड़ा सा। और लाइक करो, फॉलो करो और शेयर करो और कमेंट करो। रेडी, टेकिंग, रोलिंग, एक्शन। हाँ जी, छाया सागर भाई। आओ। वाह, तेरे गड़िया। अरे भाई, कबर उतना डरवा दे यार। सुन ना, ये अभी वाले जो का करिस वो। अभी वाले कौन से शॉट रिस वाले? अरे यार, वो शॉट मत दो भाई, उनको तुम मुझे पीट दूंगा मैं। पानी पिया नहीं तो पीट दूंगा, ऐसे वाला लगा देवे। ऐसा खाना देते भाई, ऐसे वाला पानी समझ। ठीक है, ठीक है। भैया, यहाँ पे टकराई वाली। थोड़ा अच्छा दिखता है। कहोगे? काम में कहीं नहीं आया। अच्छा। चल ले। हीरोइन। जल्दी करवाओ। वीडियो। शर्मा गे। फुल शर्माथे यार। कुछ बोलो। फोन काट दिस तोर दाई, आगे का, आगे का। ओ दे, तोर दादा बुलाथे। मेरे सामने लड़की बिगड़ चुका है। फ्रेम आउट, फ्रेम आउट, और फ्रेम आउट। ये पानी भर के ना। बस आ जाओ। चलो, चलो, चलो। चलो, चलो मैडम। पानी भर के निकल ही नहीं है। हाँ, रेडी। अब वो खोजी तब जही ना तब पी रही है पानी ही नहीं। ये जात देखी था। ए मिठा। हाँ। चल बैठ जा। हाँ, ऐसे का गुंडी से, हाँ, बस, बस। अब भर ले, भर ले। ये अरे यार, ठीक है, बाल भीगी तो कोई दिक्कत नहीं है। हाँ, शॉट अच्छा आना चाहिए बस। ये जा। हाँ, जा। अब एक बार हुआ। जो डूमिस तेला ना, अब वही दिखाना जी। सेम डूमिस वैसे दो बार कैसे सुन ना, अब तो बाल ना पानी में नहीं भीगना चाहिए ना। संभल के। यस, पिछले वाले में भीग गए हैं। नकली है कुछ भी है। नकली है रे। नकली। ओ भाई साहब। इतना बड़ा धोखा दे दिस का। संगवारी हो, इतना बड़े धोखा। बाल नकली है रे। फिर सोचे कि क्लोज में कैसे तो सोशल मीडिया में ऐसे बात करोगे? बताना पड़ेगा भाई, मेरे संगवारी लोग से मैं झूठ नहीं बोलता हूँ। ओके, ओके यार। संगवारी हो, इसी खुशी में एक चना खा लेता हूँ। जुलुम होगे राम, वो गाना ल पूरा गाबे जी। चलो, गाना गा, का गाना गात रहे तभी, जुलुम होगे। जुलुम होगे राम। ये दे, अउ आधा लिरिक्स बस ओतरीच हे, बस। पूरा जुलुम होगे राम। मैं बतात हूँ मैं। अरे, भैया, भैया ना, No, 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 no. मोर आँखी मा हरदी लगाही, काकर घर में दिल रे। तोर घर के मन बड़ खुश रही, मोर घर के बुरा हाल रे। तोर घर के मन बड़ खुश। टाइम लैप्स एकदम अति कीड़ू बोड़ो भागे वाले हरे। भागत जाओ ना। तो पैंटी का टी से लगाता है कैमरा। स्वागत है आपका के जॉय की दुनिया में। ते मोर व्लॉग के बीच में बिघन काबर डालत हस? मैं कहाँ बिघन डालत हूँ जी? ते अभी वहाँ देख कर देखत रहे, ते ऐसे ऐसे रेती, ऐसे ऐसे उलदत रहे। मतलब ते मोर संगवारी मन ला का दिखाना चाहत हस ऐसे रेती उलद के कि मोर व्लॉग ह एकदम खैतर थे? नहीं, इसका व्लॉग नहीं, छत्तीसगढ़ी में बोलत मैं, व्लॉग बहुत बढ़िया बनाथे सागर भाई ह, लेकिन मैं हा एक्टिंग करत रहूँ, काबर एक्टिंग के मैं माहिर हूँ, तो इस टाइप के एक्टिंग ऐसे परफेक्ट बैठे नहीं बैठे, इस टाइप के करके मतलब ऐसे रेती ल फेंकई तो वो एक्टिंग हरे हो? हाँ, हाँ। माहिर हस रेती फेंकई में। नदिया अधूरा है पगली। नदिया अधूरा है पगली। ए, रोए वोए चालू कर दी संगवारी हो। बाय बाय, टाटा। पानी मांगबे अभी, है ना? नवा गाना ही ना, नवा गाना। हफ्ता भर के अंदर में आ जाए। अलग नाम दे दे बाबा। बस हो गया मुझे। सुना, पानी डाला तो नहीं डाला, तो पानी है कि नहीं? कोनो चाहे नदिया पानी पिला सकत है ना, लेकिन नहीं भैया, मैं पी देता हूँ तो पगला। कई घाव पिए हूँ। मोर बहुत दुख होत हे कि मैडम ला प्यास लगत हे और कोई पानी नहीं पिला सकत। पानी तो कभी प्यासे को पानी लेकिन कचरा है बहुत सारा। पिलाया नहीं। बात नड्डा खवाने से क्या फायदा? नहीं करो मैं, लेकिन कचरा दिखत हे साफ साफ तक। कोई दिक्कत नहीं। कैसे पिए जानते हो? कचरा वाला गिलास डाल। गिलास बिठा रहे ना, वो जैसे पिए हैं। ये बात। तो इधर कैसे देसी जुगाड़। खत्म नहीं है। चलो, रेडी, डालो। चल। पानी गिराओ। हाँ, गिरन दे, गिरन दे। भैया, दिखा, पानी डालते हैं। पी सकता, जितना पी सकता, पी ले। बस रुक जा। हो गया, रुक जा, उठ, हाँ। उठ जा, तू जा। खड़ा जा, है घनश्याम। ये बात। हो गया? हाँ, अभी मैं खड़ा के बाद ना, ये गाना याद है मुझे, मैं ना। रुक जा, इस बार डाल के। हाँ, एक बार डालो। एक बार डालो। एक बार और डालना दूर से। पानी दे। और पानी दे भाई। अब नहीं पानी होई तो फिर यहीं चल भरबो, कैसे करबो? कैसे घनश्याम भाई? डंडा ल गिरे रहन देन का? आप ना दोनों हाथ को जोड़ लेना तो उधर नहीं जाएगा पानी। रेडी। रुक जा, रुक जा, रुक जा। रिफ्लेक्टर दे दे ओकर फेस में, काजल के। कहाँ रिफ्लेक्टर? लोकेश, रिफ्लेक्टर दे दे एक कन भाई। फास्ट। सब पानी गिर जाही ओदे नहीं तो फिर। देखी सर, एक बार देखी ना। पुनः, पुनः। देख, ये कंप्लीट होत ना, ये जो पानी पिलात ना, ये वाला कंप्लीट होत ना, एक बार में एक दूसरा देखी, पानी का बने इसमें जाही, बस, एक हाँ, बार देखो, लेना है, काजल, बस। देखो ना, रिफ्लेक्टर एक बार ये आते ना, ये खत्म हो गया, ठीक है। छाँव आ रहा है किसी किसी का। ए, ए, मिस्टर। हट जाओ ना दोनों। हाँ, अब चलो, टेकिंग रोलिंग, पिलाओ। पानी दे पबली, पानी। ऊपर देख, ओकरा डाल ला। ऊपर देख, देख, खड़ा जा दीदी। बस। एक कन जा, एक कन जा, जा, एक कन जा, एक कन जा दीदी, जा, पीछे मुड़ जा, हाँ। अब एक बार और पलट के देख। हाँ जी, लड़की देखना जी, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, जो तो हाथ ऐसे करत। अरे यार। तो हो गए संगवारी हो, लगभग हमारा पूरा शॉट कंप्लीट। बस एक शॉट अउ बच गए है बाजार वाले। अब बाजार वाले शॉट कहाँ लेबो समय भैया? बाजार वाले शॉट शायद डोंगरगांव लेबो, जेन गांव में भी बाजार रही ऊंचे ले लेबो। 6 बज गए है ना, सिर्फ आधा घंटा टाइम है अपन पास में। बाकी आज के संगवारी हो व्लॉग आप मन ला कैसे लगिस मोर कमेंट करके जरूर बताहू, और अच्छा लगिस होही संगवारी हो तो वीडियो ला एक लाइक कर देना, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना। मिलथन संगवारी हो कल के नया व्लॉग में, तब तक के लिए संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो। बाय बाय। बाय बाय। तो परदेसी मैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन मिला के, मन मिला के दगा देबे का।